Hello, hello. Lakhan Siya Ramchandra की जय। उमापति महादेव की जय। गोसाई तुलसीदास महाराज की जय। लखन सिया रामचंद्र देव की जय। तो आओ, मैं सबसे पहले ग्राम कुकुरमुड़ा के धर्म मंच में बैठे मोर ममतामयी, करुणामयी माता मन ला, मोर जम्मो सियान मन ला, नान्हे नान्हे बच्चा मन ला, हमर श्री राम सागर मानस परिवार, राम पवन करम छापर, आप मन ला सिर झुका के प्रणाम करत हे। तो हमर मन के संगी सहेली भाषा के टीका के बोली म कमी होही त मोला सवाचे के प्रयास करहू। ये आशा विश्वास के साथ हमर मानस मंडली ग्राम पवन करम छापर भगवान श्री रामचंद्र जी के अमृतमय कथा ला श्रवण पान कराए जावत हे। तो आवो, बड़े प्रेम और श्रद्धा के साथ सुनो, प्रस्तुत हे। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। सर्वकार्येषु सर्वदा। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमस्तस्यै, नमस्तस्यै, नमस्तस्यै नमो नमः। नमस्तस्यै नमो नमः। कुकुरमुड़ा के पावन माटी में धूल नहीं, यहाँ चंदन है। इहाँ के नर नारी देवी देवता ला कोटि कोटि अभिनंदन है। दुर्गा दुर्गति दूर कर, मंगल करो सब काज। मन मंदिर उज्ज्वल करो, की कृपा करे के आज, की कृपा जय। तो आओ, आप मन के बीच में माँ सरस्वती, जेन हमर अज्ञानता ला दूर करके हमन ला सद्बुद्धि देथे, तो आओ, आप मन के बीच में एक छोटे से भजन प्रस्तुत करथन, वो भी मीठा मीठा ताली के साथ। मैं तो बन के चिरैया उड़ी उड़ी जाव रे, उड़ी उड़ी जाव। चिरैया रे उड़ी उड़ी जांव, पहाड़ों पर बैठे माता। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जांव, पहाड़ों पर बैठे माता। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जांव, पहाड़ पर बैठे माता। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जांव, पहाड़ पर बैठे माता। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जांव, पहाड़ों पर बैठे माता। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जांव, पहाड़ों पर बैठे माता। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जांव, पहाड़ों पर बैठे माता। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जांव, पहाड़ों पर बैठे माता। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जांव, पहाड़ों पर बैठे माता। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जांव, पहाड़ों पर बैठे माता। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जांव, पहाड़ों पर बैठे माता। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जांव, पहाड़ों पर बैठे माता। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जांव, पहाड़ों पर बैठे माता। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जांव, पहाड़ों पर बैठे माता। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जांव, पहाड़ों पर बैठे माता। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जांव, पहाड़ों पर बैठे माता। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, गोसाई तुलसीदास महाराज की जय। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जस, कीजो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, कि सुमिरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। लाली देह लाली लसै, कियर धर लाल लंगोर। वज्रदेव दानव दलन, कि जय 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 कपीश्वर। सीता तो बड़ भागिनी, कि कठिन तपस्या कीन्हे। तीन लोक के स्वामी को अपने वश में कीन्हे। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय। छत्तीसगढ़ के पावन भुइयां, छत्तीसगढ़ के पावन भुइयां, जिहां बसे तुंहर गांव गा, अउ जस पावन बोहावत हे, ए माटी ला माथ नवांव गा, ए माटी ला माथ नवांव गा। बहुत बहुत धन्यवाद समस्त ग्रामवासी कुकुरमुड़ा, धन्यवाद जतना भी आयोजक हे, धन्यवाद परम सम्माननीय हमर संचालक महोदय हे, जेकर कृपा से आज हमन ला भगवान की कथा कहे अउ सुनाए के अवसर मिलिस। धन्यवाद हे हमर जेन पिता स्वरूप बैठे इहाँ सियान मन ला, माता स्वरूप बैठे हमर दीदी बहिनी, जतका भी हमर माता स्वरूप में बैठे मन ला हाथ जोड़ के प्रणाम हे। अउ आप मन के बीच में सुंदर भगवान की कथा कहे बर जाबो। अउ कहे गए हे, भगवान की कथा ला अथाह बताए गए हे। भगवान के जेन कथा ला अथाह बताए गए हे, विचित्र बताए गए हे, ओखर कोई सीमा नहीं बताए गए हे। जेन भगवान के कथा हे ना, कोई ओखर पार नहीं पाए, मतलब अपरंपार कहिथे। जेन भगवान के जेन कथा ह अपरंपार हे कहिथे। बड़े बड़े सेठ शारदा ऋषि महात्मा घलो एकर भगवान के गुण ला गात गात थक गए, लेकिन भगवान के जेन कथा ला आज तक कोनो ह नहीं पा सके। त हम अबोध बालक आप मन ला काय कथा बता सकबो, लेकिन जेन तुलसीदास जी लिखे हे, ओला आप मन के बीच सुंदर भगवान कथा ला बताए के प्रयास करबो। एकरे सेती कोनो संत कहे हे कि धरती सब कागद करूं, लेकिन सब वनराय, और सात समुद्र के मसि करूं, तो हरि गुण लिखा ना जाय। कहिथे, जतका ये संसार हे, जतका ये पृथ्वी में पूरा संसार हे, ओला का बना लिया जाए? कागज बना लिया जाए। अउ जतका जेन पेड़ पौधा हे, ओला कलम या पेन बना लिया जाए। अउ सात समुद्र के मसि करूं, अउ जतका भी समुंदर में पानी हे, नदी नाला में पानी हे, तालाब में पानी हे, ओकर स्याही बना लिया जाए। अउ वो स्याही ले अगर डुबो डुबो के भगवान के अगर हमन कथा ला लिखना चाहन ना, तो स्याही पढ़ा जी, लेकिन भगवान के कथा लिखत लिखत नहीं पढ़ाए। अतका जेन भगवान के कथा ला अपार बताए गे हे। जिस प्रकार से समुद्र के गहराई को नापा नहीं जा सकता, आकाश की ऊंचाई को नापा नहीं जा सकता, उसी प्रकार जेन परमपिता परमात्मा जेकर कथा ला कोनो हा बताए नहीं जा सके। एकर सेती तुलसीदास कहे हे कि कवि न होऊं मैं चतुर कहाऊं और मति अनुसार राम गुण गाऊं। जेन रामचरित मानस ल जेन लिखे तेन का कहे हे कि मैं कोई कवि नहीं हूं, न कोई चतुर नहीं हूं, फिर भी अपने मति के अनुसार भगवान के गुण ला आप मन के बीच में गाए के प्रयास करहूं। एमे बहुत सारे गलती होना, बहुत सारी त्रुटि होना स्वाभाविक है। तो जेन लिखे हे भगवान ह, कहे जाए जेन तुलसीदास लिखे तेन कहे हे कि मोर से गलती हो सकत हे, एमे बहुत सारी गलती होना स्वाभाविक है। तो आप मन के बीच में हम अबोध लइका भगवान के कथा ला का कहि सकबो, लेकिन जेन संत के वाणी से सुने हन अउ जेन रामचरित मानस के अनुसार आप मन ला बताए के प्रयास करबो, बता तो नहीं सकन। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। और अभी हमन ला जेन रामचरित मानस के द्वितीय सोपान अयोध्या कांड में आप मन ला लेगे के प्रयास करबो, जेन में जेन परमपिता परमात्मा के जेन राम भगवान के शादी हो चुके हे अउ शादी होए के बाद कुछ दिन के बाद जेन राजा के मन में एक आस जगिस, जइसे सब जेन माता पिता के अंदर में आस जगथे, उसी प्रकार राजा के मन में आस जगिस कि क्यों ना अब मैं, राजा दशरथ की उम्र का हो गे, चौथापन में तो खुद बेटा पाए रहिस हे, अउ चौथापन आए के बाद भी जेन राजा दशरथ के जेन पुत्र राम, ओकर शादी होए के बाद राजा दशरथ के मन में एक ख्याल आइस कि क्यों ना जेन मोर राम हे, जेन मोर बड़े बेटा हे राम ला, तेन ला राजा बनाया जाए। अउ जब राजा बनाए के जब फैसला करिस, त सब झन जो उहाँ के, जतका भी उहाँ के नगरवासी रहिस, सब झन के मन हा आनंदित हो गे कि हमर जेन राजा, जेन ला हमन चाहत हन, तेने हा राजा बनत हे। आपो मन जइसे तुंहर गांव जेन सरपंच जइसे बने होही, जइसे सबो गांव के जइसे मन रहिथे, तेने ला अगर सरपंच बनथे त कतका आनंद मिलथे। आज उसी प्रकार जेन राजा के मन में सोचिस कि मैं राम ला राजा बनाहूं, लेकिन विधि के विधान तो कुछ अलग हे। सोचे बस हे, राजा ह सोचे हे कि मैं राम ला राजा बनाहूं। अउ पूरा तैयारी, सब नगर में ढिंढोरा पीट दिस कि कल राजा जेन राम के राज्याभिषेक होही, सब अपन अपन तैयारी कर दव। तब वही रात के जेन दिन देवता मन विचार करिस कि अगर परमपिता परमात्मा जेन राम ह अगर राजा बन जही, त ये कहाँ के बन जही? ये अयोध्या के राजा बनही। लेकिन जेन करे बर आहे, जेन नर लीला करे बर आहे, वो लीला ह नहीं हो सके। त सब जेन देवी देवता मन ह माता सरस्वती ला निवेदन करिस कि हे माँ, कुछ अइसे कर कि परमपिता परमात्मा के जेन इहाँ राज अभिषेक होने वाला हे, वो राज अभिषेक ह टल जाए। अउ वो ह जेन करम बर इहाँ पैदा होए, जेन लीला करे बर जेन पैदा होए हे, काबर कि जेन परमपिता परमात्मा का चीज पैदा होइस हे, जेन ऋषि महात्मा मन के सेवा करे बर, गौ माता के सेवा करे बर, भक्तन मन के सेवा करे बर, दुष्ट मन के संहार करे बर। त वही बात ल जेन देवता मन ह माता कोन ला विनती करत हे? सरस्वती माता ला। दोहा म का लिखे हे, विपति हमारी बिलोकी, बड़े मातु करही सोई आजु, राम जाहि बन राजू, तजि होई सकल सुख राजू। कहाथे कि हे माता, हे सरस्वती, ते कुछ अइसे चमत्कार कर, कुछ अइसे लीला कर, जेन में जेन राम भगवान हा आज जेन राजगद्दी पावत हे ना, वो मत पाए अउ ओखर बनवास हो जाए। मतलब जेन काम करे बर वो पैदा होए हे, तेन काम में वो लगे। तब जेन सब देवता के गोहार ल पाके जेन सरस्वती माता हा काखर ऊपर विराजमान होइस, जानथो नहीं आगे कथा ला, जेन मंथरा नाम के। अउ मंथरा कोन ए? जानथो नहीं मंथरा ला? मंथरा कोन ए? जेन कैकेयी के एक दासी। अउ कहिथे जेन पहिली बिहाव में वो ह एक झांपी के रूप में आय रहिस, जइसे आजकल भी टिकावन जइसे टिकथे, त ओला टिकावन के रूप में एक झन दासी भेजे रहिस हे। वही मंथरा के मन में जेन सरस्वती माता अपन जेन हे का लीला बतावत हे, वो छोटे से भजन के बाद आगे कथा ल बताए के प्रयास करबो। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। बोलिए सियावर रामचंद्र की जय। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। का कथे चलत दाई हो? जेन देवता मन हा माता सरस्वती ला निवेदन करत हे, हाथ जोड़ के प्रार्थना करिस कि हे माता, हमर मन के रक्षा करे बर जेन परम पिता परमात्मा ला राजा बनन मत दे। अउ राजा कोन हे? राजा दशरथ। तो सरस्वती माता ला यही विनती करिस, जतका भी देवी देवता मन हा, कि हे माता, आज जेन होने वाला हे, जेन कल होने वाला हे, ओला तैं हा टाल दे। अउ जेन हमर जेन परम पिता परमात्मा हे, रघुनंदन हे, ओला कुछ अइसे कर दे, नहीं राजा मत बने, अउ जेन चीज बर वो आहे, तेन वो हा करे। मैं बताथे समझ आत दुनिया दाई हो, सुनाथे समझ आत नहीं। अउ जेखर बारे में हमर राम कथा मन जेन कहत हन, तेखर बारे में कम से कम पता रहना चाहिए कि कोन काखर बेटा हे, कोन काखर पत्नी हे। राजा दशरथ जानथो नहीं दाई हो? जानथो? कोन हे? कोन हे भैया वो राजा दशरथ? अरे राम जी के पिताजी हे, हैं? अरे काय पूछे वाला बात हे भाई? राजा दशरथ के के झन पत्नी रहिस हे? हैं? कोनो नहीं जानो? चार झन? हाँ, सब बताए करनो नहीं बने। राजा दशरथ के के झन पत्नी रहिस हे? अइसे थोड़ा बोले कर, मोला तो सुनाही। राजा दशरथ के तीन झन पत्नी। पहला के नाम हे कौशल्या, दूसरा कैकेयी, तीसरा सुमित्रा। सबो मालूम हे नहीं सब झन ला? कोन ला मालूम नहीं हे मेर के? ईमानदारी से हाथ उठाओ। ये तीनों झन के। तोला कहाँ मालूम रे गुड्डू अभी? तो ये चीज मालूम रहना चाहिए। देखो, जेखर बारे हमन कथा कहे ल जात हन, तेखर कम से कम थोड़ा से जानकारी होना चाहिए। अउ राजा दशरथ के के झन बेटा रहिस हे? पांच झन। हाँ, अइसे ही सारा बताओ, समझ आही। कोनो चार कथे, कोनो पांच कथे, के झन रहिस हे? चार झन। राम अउ भरत, लक्ष्मण अउ शत्रुघ्न, चार भाई रहिस नहीं? अउ चारों झन के शादी होगे कि नहीं होय? होगे नहीं? त राम के पत्नी के नाम हे? तुम्हर गांव के राम के नहीं कहत मैं, भगवान राम के का नाम रहिस हे? सीता। लक्ष्मण के पत्नी के नाम उर्मिला। अउ जेन भरत के पत्नी के नाम हे? मानसी। नहीं सुना दीदी, जोर से बोले कर। काय नाम रहिस हे दीदी हो? मांडवी। सब जानत तो नहीं? अउ जेन शत्रुघ्न महाराज के? श्रुतकीर्ति। एक बार ना हमर दीदी मन बर जोरदार ताली बजा, प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। रामायण के कम से कम छोटे छोटे पात्र ला सब ला याद रहना चाहिए कि कोन काखर पत्नी हे, कोन काखर बेटा हे, कोन काखर बहू हे। काबर कि जेखरे हमन कथा कहत हन, तेखर बारे में अगर हमला पता नहीं रही, तो भाई कथा सुने में मजा नहीं आए। वही प्रकार के जेखर भी, चाहे आप मन जइसे अपन मइके हमन जाथन, ककरो मइके जाथे, ससुरार कोनो नवा बहू लानथे, तो ओकर बारे में पता करथे कि ये बहू के का नाम हे, ओकर ससुर के का नाम हे, तभे तो हमन संबंध जोड़थन। वही प्रकार के जब भी संबंध जोड़ना हे, तो ओकर बारे में मालूम होना चाहिए। संचालक हमरो मन के परिचय सब झन बताइस नहीं कि फलाना ये बजावत हे, तबला ये बजात हे कहिके। तो ये जब तक जानकारी होथे ना, तभे भगवान कथा सुने में आनंद होथे। तो आज जेन माता सरस्वती ह मंथरा, मंथरा नाम के जेन एक दासी रहिस हे, नाम मंथरा मदमती, अउ चेरी केकई के केरी, अउ अजस पेटारी ताहि करी गिरी, गई गिरा मति फेरी। जेन मंथरा नाम के एक दासी, अब वो दासी कइसन दासी हे? जेन कैकई ला, मात्र कैकई भर से प्यार करे, ओखर लोग लइका से प्यार करे, वही भर ला भाय। भले तीन झन रानी रहिसे, माता कौशल्या, कैकई, सुमित्रा, लेकिन जेन मंथरा नाम के जेन दासी रहिसे, वो कैकई भर ला प्यार करे, वही भर ला मया करे, बाकी ला थोड़ा से कम करे। त जेन सरस्वती माता हा वही जगह देखिस कि कोनो भी आदमी अगर ककरो ऊपर जेन वार करथे ना, त जेन ओखर कमजोरी ल वार करथे, जेन ओखर बात ला माने, जेखर तेने ला वार करथे। त सरस्वती माता जेन हे मंथरा के, ओखर जेन शरीर में विराजमान होगे, ओखर जेन दिमाग में विराजमान होगे, जेन मंथरा के ओखर मति ला फेर दिस। अउ जब मंथरा के मति ला फेरिस, त उहाँ के जतका भी नर नारी सब झन मन ह खुशी मनावत हे कि हमर परम पिता परमात्मा, हमर जेन भगवान राम हे, तेन ह राजा बनही, राजा बनही। सब ढिंढोरा पीटत हे, जतका भी अयोध्या वासी तेन मन ह सब ढिंढोरा पीटत हे। लेकिन यह होने का वाला हे? जब सबके खुशी ला देखिस, त कैकई ह मंथरा के पास आइस। अउ मंथरा मेर आके हाँस हाँस के जेन कैकई ह बोलत हे कि सुन मंथरा, आज मोर सबसे जेन प्रिय, मोर जेन बेटा राम के राजगद्दी होवइया हे। अउ ते कइसे चुपचाप बइठे हस? कोन कहत हे? माता कैकई ह। काबर कि वो समय जेन कैकई के मन में कोई प्रकार के दोष, कोई प्रकार के बैर या कोनो छल कपट नइ रिहिसे। त वो जेन खुशी रहय कि मोर बेटा जेन राम ह आज राजा बनने वाला हे। बहुत बेर ले मंथरा सन बात करिस, अउ मंथरा सन बात करत करत मंथरा ओकर सन बाते नइ करय। तब कैकई पूछिस, का होगे मंथरा? हैं? अतका बड़ भगवान जेन मोर बेटा के आज कलजुग राजगद्दी होने वाला हे अउ तोर मन में खुशी नइ हे। कोन कहत हे? कैकई हे। मंथरा ल कहत हे कि मोर जेन बेटा, जेन मैं सबसे ज्यादा प्रेम करत हों, ओखर कल राज अभिषेक होने वाला हे अउ तोर मन में खुशी नइ हे, का दुख पड़े हे, मोर से मांग ले, मैं तोला दे दूहूं। तब जेन मंथरा अपन जेन चापलूसी, अपन जेन, काबर कि सरस्वती माता तो ओखर दिमाग ला पहिली अपन कब्जा म कर ले रिहिसे, त मंथरा कहत हे कि सुन कैकई, जेन दिन खुशी मनात हस ना, ये मोला अच्छा नइ लगत हे। काबर कि जेन मैं सोचे हंव तोर बारे में, तेन वो काम ह नइ होत हे। मैं का सोचे हंव कि तैं ह राजमाता बनबे, तोर बेटा ला जेन भरत हे तेन ला राजा बनना चाहिए। कैकई कहिथे कि कइसे मंथरा, तोर दिमाग तो ठीक हे, वो तो मोर बेटा हे, मैं सबसे ज्यादा, भरत से ज्यादा तो मैं राम ला प्रेम करथों, अउ वही ह आज राजा बनने वाला हे। लेकिन जेन मंथरा ह अपन जेन मति में, कहे जाथे, अगर नारी अगर बिगाड़ना चाहे ना परिवार ला, तो 1 मिनट नइ लगय। नारी अगर बिगाड़ना चाहे, अगर नारी अगर संवारना चाहे, तो केवल नारी के हाथ में हे कि अपन परिवार ला कइसे सुधारना हे अउ बिगाड़ना हे। आज जेन मंथरा ह बिगाड़े वाले काम ला चालू कर दे हे, काबर कि ओकर जेन मन में आज का डालत हे, एक कहे जाए तो का डालत हे ओकर, जइसे हमर दीदी मन दूसर के मन में डालथे, तेला का कहिथे? भड़कात हे कि राजा कोन ला बनना चाहिए? तोर बेटा ला। अउ अगर राम ह अगर राजा बनही, त राजमाता कोन होही? कौशल्या, जेन तोर कहे जाए तो का कहिथे दीदी हो? दू झन तीन झन बाई रहिथे, तेन ला का कहिथे? सौतन। जेन तोर सौतन हे, तेन ह राजमाता बनही। ओखर मन में आज तक नइ रिहिस, अपन दीदी ल हमेशा अपन दीदी कहय कि बड़े दीदी कहय, लेकिन ये ह कहत हे कि जब राम ह राजा बनही, त राजमाता कोन बनही? कौशल्या ह। अउ तें ह ओखर दासी बनबे। ए प्रकार के जेन ओखर मन में मंथरा ह अनेक प्रकार के जेन भड़काए वाले ओखर मन में डालत हे। अउ का होथे, एक भजन के बाद फिर आगे कथा प्रसंग में जुड़बो। प्रेम से बोल सब रामचंद्र की जय। ला जानेच नहीं, बिरथा समय गंवाए ओ बहिनी, बिरथा समय गंवाए। राम भजन ला जानेच नहीं, बिरथा समय गंवाए ओ बहिनी, बिरथा समय गंवाए। माटी के चोला माटी में मिल जाही, माटी के काया माटी में मिल जाही, हरि भजन ते गा ले बेटा। तैं ह मन मा बसा ले बेटा गा, तैं ह दिल मा लगा ले बेटा। तैं ह मन मा बसा ले बेटा गा, तैं ह दिल मा लगा ले बेटा। मुट्ठी बांध के आए ओ बहिनी, हाथ पसार जाबे ओ बहिनी, हाथ पसार जाबे। मुट्ठी बांध के आए ओ बहिनी, हाथ पसार जाबे ओ बहिनी, हाथ पसार जाबे। माटी के चोला माटी में मिल जाही, माटी के काया माटी में मिल जाही, हरि भजन गा ले बेटा। तैं ह मन मा बसा ले बेटा गा, तैं ह दिल मा लगा ले बेटा। तैं ह मन मा बसा ले बेटा गा, तैं ह दिल मा लगा ले बेटा। भजन बिना सबके जिनगी अधूरा, जिनगी अधूरा। भजन बिना सबके जिनगी अधूरा, जिनगी अधूरा। तैं ह मन मा बसा ले बेटा। तैं ह मन मा बसा ले बेटा गा, तैं ह दिल मा लगा ले बेटा। तैं ह मन मा बसा ले बेटा गा, तैं ह दिल मा लगा ले बेटा। तैं ह मन मा बसा ले बेटा गा, तैं ह दिल मा लगा ले बेटा। तैं ह मन मा बसा ले बेटा गा, तैं ह दिल मा लगा ले बेटा। तैं ह मन मा बसा ले बेटा गा, तैं ह दिल मा लगा ले बेटा। तैं ह मन मा बसा ले बेटा गा, तैं ह दिल मा लगा ले बेटा। बोल लखन सिया रामचंद्र की जय। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। भजन बिना सबके जिनगी अधूरा। सही हे धुन गलत हे? बिना भजन के जिनगी अधूरा नहीं। काबर कि जेन भगवान हमन ला कहे, जेन बिना भजन के जिनगी अधूरा। जइसे तरिया हे, तालाब तुम्हर गांव हे कि नहीं हे? तरिया कहिथन धुन का कहिथन? त तरिया म अगर पानी नहीं हे, त वो तरिया ह अबिरथा हे। पेड़ हे, लेकिन ओमे एको डगर छाया नहीं हे, त वो पेड़ ह बेकार हे, मतलब अधूरा हे। काबर कि ओकर काम का हे? छाया देना, फल फूल देना। लेकिन वही चीज अगर नहीं हे, त जेन जिनगी ह अधूरा हे। जेन भजन बिना हमर जिनगी ह अधूरा हे। कहिथे तुलसीदास ह कि तुलसीदास ने रची रामायण गंगा बहा दिया और भव सागर पार होने का एक नौका बना दिया। तुलसीदास बहुत सुंदर हमर बर दाई हो एक नौका बना हे, मतलब कहे जाए तो डोंगा। जइसे हमन इहां तक आएन ना, त चार चक्का म बइठ के आएन, मतलब हमर बर साधन बने, तब हमन जल्दी कन पहुंचे हन। वही प्रकार के जेन तुलसीदास महाराज हमर बर ये रामचरित्र मानस बना हे। अगर ये रामचरित मानस अगर नहीं बनातिस, त पता नहीं हमन हा भगवान के कथा ला जानतेन कि नहीं जानतेन। लेकिन आज जेन परमपिता परमात्मा के असीम कृपा से गोस्वामी तुलसीदास गांव गांव में सुंदर जेन रामचरित मानस के आयोजन करिस, मतलब ग्रंथ बनइस, जेला आज हमन सब संत महात्मा के माध्यम से भगवान के कथा ला जानेन। नहीं बनातिस त कोन जानतिस? हमर सियान मन बताइस कि रामायण के हमन पढ़त हन, अउ ओकर सियान मन ओला बताइस कि रामायण में भगवान मन हा हवय। अउ कोन राम हे, ओकर नाम ले से जेन हमर जीवन जोन हे सार्थक होथे। तब बिना भजन के हमर जिंदगी जोन हे अधूरा हे। जब भी मौका मिले, कहिथे, एक घड़ी या दो घड़ी या दो के बुनियाद, और तुलसी चर्चा राम के तो कटे कोट अपराध। भगवान की कथा ला आदमी तो दिन भर भगवान की कथा ला जेन नहीं सुन सके, न ओकर नाम ला जप नहीं सके, लेकिन जतका भी समय मिले, कहिथे, एक घड़ी या दो घड़ी, 1 घंटा तो कम से कम 24 घंटा भगवान के भजन ला कर सकत हस। 1 घंटा भी समय नहीं हे, आधा घंटा, आधा घंटा भी समय नहीं, 15 मिनट, 15 मिनट नहीं, कम से कम 6 मिनट भगवान के भजन कर, तब कहिथे तोर जीवन जोन हे सार्थक हो जाही। अइसे भगवान के नाम जेन हे, आज हमन ला ये जेन अमूल्य जीवन मिले हे, वो काखर माध्यम हे? भगवान के देन। अउ वही भगवान के जेन देन हे, कहिथे, लख 84 योनि ला भटके के बाद ये मानुष तन ला पाए गे कहिथे। एकरे पाए के बड़ा भाग मानुष तन पावा। चाहतिस भगवान ह त दूसर ला घलो बड़ा भाग कहि देतिस, लेकिन बड़ा भाग मानुष तन पावा। हमर ले कतको जेन ताकतवर जीव जंतु हे, लेकिन ओला बड़ा भाग नइ कहे। जेखर किस्मत में रहिथे भाग, वही ल कहिथे। जेखर किस्मत में जेन आदमी अपन सोच विचार के माध्यम से भगवान के भक्ति ल कर ले, जइसे पाए ते अपन मति के अनुसार कर ले, वही ह बड़ा भाग हे। चाहतिस त हाथी मन ल घलो कहि सके, हाथी मन के शरीर देखे कतका विकराल रहिथे, बड़ा भाग हाथी तन पावा, लेकिन नइ कहिस। बड़ा भाग मानुष तन पावा। काबर कि जेन मानव जीवन ह अपन सूझबूझ बुद्धि के अनुसार भगवान के भक्ति ला कर सकथे। हाथी कतको बड़ शरीर हे, लेकिन वो का मोटरसाइकिल चला सकही? का वो रसगुल्ला खाही बेचारा? मिलही ओला रसगुल्ला खाए ला? लेकिन हमर मन के सूझबूझ हे, रसगुल्ला खाबे त रसगुल्ला, समोसा खा ले, जइसे तोर मन हे। तो पाप करबे तब वो ठीक हे, पुण्य करबे तब वो ठीक हे, लेकिन जेन दूसर जीव हे ओला अतेक के ज्ञान नइ हे कि ये पाप हे कि पुण्य हे। अउ दूसर जीव मन ला पाप नइ लगे, केवल मानव जीवन ला पाप लगथे, काबर कि ओमन भोगत हे। अउ हमन ह आज करम करे बर आए हन। जतका भी हमन जेन जनम ले हन मृत्यु लोक में, हमन ह जेन जतका भी नर रूप में जेन पैदा होए हन, हमन ह मात्र हमन जेन करम करे बर पैदा होए हन। अउ जेन भी जतका भी जीव जंतु, चाहे हमन देखथन कुकरी, मुर्गी, बोकरा, सब इमन ह भोगत हे, लख 84 योनि ला भोगत हे। त रामचरित्र मानस एक अइसे ग्रंथ हे दाई हो, जेखर नाम सुने से जेन हमर जीवन जोन हे सार्थक हो जथे। भगवान के कथा बड़ा मीठा हे कहिथे, बड़ा प्रेम हे कहिथे, जतके बेर पा ततके बेर ओला खा ले। शक्कर जानथो नहीं दाई हो? शक्कर हे नहीं सबो घर में? मोर बर जोर होगे कि नहीं कहाथों, तुंहर घर में नहीं शक्कर हे, लाने नहीं कहाथों। हवे नहीं शक्कर? कोन कोन खाए शक्कर? बाकी मन हे, नहीं खाए? आज तक नहीं खाए? बताए ते एक आध 2 किलो गंडई लान देते मैं। शक्कर खाए नहीं भैया हो? हैं? कइसे लगथे? करू लगथे नहीं? मीठा लगथे? हाँ। अउ जइसे रात के 2 बजे खाबे त, हैं? रात के 2 बजे खाबे त कइसे लगही? अउ 4 बजे खाबे त बिहनचा कन मीठा लगही नहीं? जेन शक्कर के गुण हे, शक्कर के का गुण हे, ओला कतको बेर खा ले, चाहे रात कन खा ले, सुबह कन खा ले, मंझन कन खा ले, बिहनिया कन खा ले, वो ह मीठा चलथे। अइसने जेन भगवान के कथा दाई हो, जतके बेर सुन लो, जतके बेर ओखर नाम ले लो, वो ह मीठा छे। ये नहीं कि हमन संझा होगे, भई के भगवान के नाम नहीं लेवन, ये वाले बात नहीं। जेन भगवान के जेन ओखर वाणी हे, जेन ओखर शब्द हे, वो ले से कतको बेर भी ले सकता हे। सो के उठते साथ आदमी मन का कहिथे? कोन राम राम कहिके उठथे? ते उठथस बाबू? ते 10 बजे सो के उठत होबे, हाथ उठावत हे। कोनो राम राम कहिके उठथे? अतका दिन कोनो नहीं उठा। तुमन उठथो भैया, का झन राम राम कहात, 4 बजे चाहे 5-6 बजे, नहीं उठव का? उठथो नहीं? लेकिन आज का हो गे हे, जेन हमर जवान जवान बहिनी, जेन हमर बहू हे, बेटी मन हा, का कही, "सासू अम्मा, चाय देना," सो के उठते साथ। चाय घलो के शब्द के? चाय के शब्द के? सुनाथे तो नहीं सुनाय दाई हो? तब बताय करो ना, पढ़े नहीं। चाय के अक्षर के हे? गलत। के अक्षर के भैया चाय? हैं? पांच अक्षर के? के अक्षर हे चाय? पढ़थो तुमन, 7वीं, 8वीं, 9वीं, 10वीं पढ़े हो, चाय के अक्षर के हे? हैं? नौ? कहाँ के नौ चल दिही? चाय हा? नहीं दीदी, दू अक्षर के नहीं हे। दू अक्षर ल गलत बता दे मैं। कदे मिले तीन अक्षर हो जाही? हैं? चाय ह जेन हे, ढाई अक्षर के हे। ढाई कइसे होही, सब समझ गेव नहीं? समझ गेव नहीं दीदी हो? ढाई हे कि नहीं हे? अउ राम के नाम हा? हाँ, काबर कि र अउ बड़े अ के मात्रा अउ मछली के मा, मतलब जे आधा, तेकर सेती, अउ वही जेन ढाई अक्षर ला आदमी मन ह नाम देथे, चाय दे, चाय दे कहिके, लेकिन ओतके बेरा राम राम कह लेतिन, ओकर जीवन जोन हे सार्थक हो जतिस। जेन भगवान ह राम के गणना में, उ चाय घलो ढाई अक्षर के हे, अउ जेन चाय घलो ढाई अक्षर के अउ राम घलो ढाई अक्षर, लेकिन नाम नाम में फरक हे। चाय ले अगर पीबे ना, त तोर जिंदगी खराब होही। कोनो बता दे कि चाय पीस मोर जीवन सुधर गे कहिके। काबर चाय घलो एक जहर हे, एक नशा हे। आदमी मन तो दिन भर 50 बार, 40 बार चाय पी देथे, नहीं पीना चाहिए चाय। अब पियत तेन पियत रहो, कोई बात नहीं, लेकिन जहां तक होगे, जैसे भी भगवान के नाम ला लेना चाहिए, चाहे सुबह हो, शाम हो, राम के नाम लेना चाहिए। तेने में हमर जीवन जोन हे सार्थक होथे भैया। अउ जेन भगवान के नाम ले, ओकर जीवन जोन हे बेकार होथे। आज जेन सबरी, मतलब का बात चलत हे, अंतराल चल रहे में। मंथरा, मंथरा आज अयोध्या में रह के भी नहीं सुधरिस, अउ जेन लंका में रह के भी कोन हा, विभीषण सुधर गे। त ककरो जेन जीवन कहिथे, हमन अब बड़े कुल में पैदा होन, ब्राह्मण घर से कुल पैदा होन, वो कुछ नहीं होय। आदमी के करम करथे। अयोध्या में पैदा होए के बाद भी मंथरा नहीं सुधरिस, राम भगवान ला बनवास करे बर तैयारी कर दिस। अउ जेन राक्षस कुल में जन्म होए के बाद जेन विभीषण हा राम के शरण में चल दिस। ये होथे जेन संस्कार। प्रेम से बोल सब रामचंद्र की जय। अउ फिर भजन सुनथन, ओकर बाद कथा म जुड़बो। मोला घुरघुरावय जी राम बिना, जिवरा पार नइ तो पावय, जिवरा पार नइ तो पावय जी राम बिना, जिवरा पार नइ तो पावय। बैरी पाल ह कुदावय जी राम बिना, बैरी पाल ह कुदावय। जिवरा पार नइ तो पावय जी राम बिना, जिवरा पार नइ तो पावय। बैरी पाल ह कुदावय जी राम बिना, बैरी पाल ह कुदावय। बोलिए सियावर रामचंद्र की। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की। खाक नहीं आको सही दाई तुमन ह। आए हो? ले त एक बार जय जयकार हो जाए दबा के तो। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की। जय। उमापति महादेव की। जय। अइसे बने लगथे। अउ चुपचाप सुते रहिथो। कई झन में दाई ल देखत हों, घास मरथे। जब तक जय नइ बोलाबे त का करही? प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। जतका लूटना हे दाई हो, अभीच लूट लो। राम नाम की लूट है, लूट सके तो लूट ले, अंत समय जब आएगा, प्राण जाएगा छूट है। के दिन के तुंहर गांव में नवधा रामायण? हैं? 30 दिन के? हाँ। आज कतका दिन हे? दूसरा दिन ना। त तुंहर गांव जब चलत हे, त जतका तुमन सुनना हे, जतका सुन लो। अउ सुन के, सुनना नहीं हे, सुन के अपन अंदर में रमाना हे ओला। भगवान के कथा जेन सुन के रमाए के, अइसे नहीं सुन डरे। कई झन हमर दाई मन कहिथे ना, रामायण सुन डरे, सुन डरे, मतलब सुन के ते ह हटा देस ओला। अउ सुन मतलब का होथे जानथो? सुन के का महत्व रहिथे? अगर पहिली लग गे ना, त ओकर कोई महत्व नहीं, लेकिन आगे म अगर लगही ना, तब महत्व रहिथे। सुन मतलब होथे जीरो, अउ जीरो ल पहिली अगर लगा देबे, ओकर बाद संख्या लिखबे ना, त सुन के कोई महत्व नहीं। लेकिन वही पहिली संख्या लिख ले, ओ पार जीरो लगा, तब ओकर महत्व बनथे। त हमला भगवान के कथा ला सुन के अपन जीवन में अमल करना हे। त आज जेन मंथरा ह कोन ल भरमावत हे? कोन ल भरमावत हे दीदी? हैं? कैकई ला। त ओमन भरमाथो नहीं अपन देरानी जेठानी मन ला। कई झन मन लिगरी चारी करथे, हमर दीदी मन ह। तोर जेठानी अइसे करत हे, तोर देरानी वइसे करत हे। हाँ, तहीं कमा कमा के मरत हस अउ राज करत हे। करथे नहीं? मतलब कतका दूनों झन के सुनता हे। दूनों देरानी जेठानी के सुनता हे, लेकिन साइड वाले जे रहिथे ना, तेन दूनों ल भड़का देथे। आज जेन कहे जाए ते कैकई के मन में कोई प्रकार के कोनो द्वेष या कोनो पर भेद नहीं रिहिस कि मैं राम ला राजा मत बनाव कहिके, मतलब राजा बने के ओखर मन में रहा, लेकिन कैकई ल देख ले, मतलब मंथरा ओखर मन ला ओखर पूरा भ्रमित कर दिस कि तोर जेन बेटा भरत ला बनना चाहिए राजा, अउ राम ला ते बनवास भेज दे। त जब ए बात ला सुनिस, कोन ह, कैकई ह, त किहिस कि हे मंथरा, तोर दिमाग तो खराब नहीं, तोर जबान हे तेन ह जल जाए। कइसे प्रकार के जेन मोर बेटा बर ते ह ये भेदभाव करत हस? मैं आज तक जेन राम ला मैं ह सर्वश्रेष्ठ बेटा माने, ओकर से, भरत से ज्यादा मैं ओला प्रेम करथंव, लेकिन आज ते कइसे प्रकार के मोर मेर बात ला करत हस, तोर मन में अइसे का चलत हे? तब किहिस कि सुन कैकई, तैं अगर तेन राम ल अगर राजा बनाबे, त तोर जेठानी हे तेन ह राजमाता कहलाही, अउ तैं एक दासी कहलाबे। अइसे ओखर मन में जेन जहर घोलाथे। आज भी हमर दीदी मन के झन के मन में जहर घोल देथे कि तोर अइसे हे तो वइसे कहा, दूनों झन के में झगरा, दूनों झन कतका सुंदर ही मितानिन मितानिन में झगरा करवा देथे। तोर मितानिन तो आज टोनही कहि दिही, का करबे जरवाली? तोर मितानिन टोनही कहि दिही, बिचारी अपन मितानिन हाथ नहीं जोड़े, सीताराम मितानिन दूरिहा ल कर देथे। अब कम से कम ओकर अंदर ला जान ले कि मोर मितान कइसे, मोर मितानिन हे दूसर के केहे में। कम से कम विश्वास तो कर ले, अइसने तो एक आध बात थोरे होय हे। कई झन मन जबरवाली भड़का दे, वाह, वाह, ये जानते हैं, हाँ, तोर मितानिन, हाँ, वहाँ बरत रहिसे, बक, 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 फालतू। मतलब जेन भड़काना रहिथे कई प्रकार के कि ये तोर अइसे वइसे हे, कई प्रकार के भड़का देथे। जेन जब भी दू झन संगवारी मिलही, हमर दाई मन ना भगवान के चारी कभू नइ करय। मस्त ना गली, वो जेन आघू म रहिथे, का कहिथे ओला, ऊंचा टाइप के, का कहिथे? चौड़ा, दूनों झन बइठ जाही, वाह, वाह, जाना, फलानिन घर के बहू हा, वाह, वाह, अइसे होगे। चलथे कि नइ चलथे दीदी हो? करथो नहीं चारी? करना चाहिए, करना चाहिए, चारी करना चाहिए। काखर? हैं? अपन यह कहा तो कहाँ के राम में आगे ती? देरानी जेठानी चारी करना चाहिए। कम से कम सुनता बने रहिथे। वही मेर कोनो आज तक कहे कि दीदी, वहाँ दीदी हमर गांव नवधा दीदी त कतका सुंदर टीका बताइसे, त भगवान के कथा बताइसे, आज तक कोनो गोठियाए हो? कोनो नइ गोठियाए हो। रात ल पहा दी, लेकिन भगवान के कथा के बारे में नइ बताए। वो अपन परिवार के बारे में तो ओखर चारी चारी चलत चल पूरा रात ल पहा दी। लेकिन वो खतम नइ होय। आज वही जेन मंथरा के मन ह अतका दिन मैल भर गे, अउ वो मैल म कोन ल सानत हे? केकई ला। अउ केकई ल सान के केकई के जेन मति ला फेर दिस। अउ कोई भी होय, अपन बेटा ल मया करथे नहीं? सब झन महतारी मन अपन बेटा ल मया करथो नहीं? कोन अइसे महतारी हे, कोनो डबल थोरे दाई हो, डबल वाली हे, एक आध झन नइ हे? अगर रहिथे मान के चल, त तोरो बेटा हे, अउ जेन तोर कहे जाए तो सौतन के, त कोन अपन सौतन के बेटा ला अपन जमीन ला नाम कर दू? तुमन कर दू बबा हो? तुमन थोरे डबल। कहाँ के डबल रहे? सिंगले नइ संभले आजकल तो। त वही बात हे, जेन माँ के हे ममता जाग गे, जेन केकई के मन में घलो जेन वो जहर जब घोरिस ना, वो जहर हा केकई ला असर बतावत हे। जइसे जहर खाथे ते मतलब तुरंत असर नइ बताय, लेकिन जब वो नस नस में जाथे ना, तो वो जहर हा पूरा फैल जाथे, वो जहर हा अपन असर बताय चालू करथे। आज जेन केकई के जेन जब मंथरा जब डालिस जहर ना, ओखर अंदर में पूरा फैल गे। अब सोचे लगे, हाँ, सही बात ताय, मोर बेटा राजा बनही, मोर भरत ह राजा बनही, त कइसे बनही? त केकई, मतलब मंथरा किहिस कि सुन केकई, तैं राजा ल एक बार वचन दे रहे, एक बार वो वरदान मांगे रहे, अउ वरदान तोर अभी भी वो जिंदा हे। वरदान मांगे रहिस नहीं दाई हो, जानथो? मांगे रहिस धुन नइ मांगे रहिस वरदान? मांगे रहिस हे? कोन कोन जानथो? गे रहे हो मेर तुमन जानथो? हमू मन नइ रहेन, लेकिन बताथे संत महात्मा मन ह कि वरदान मांगे रहिस हे कि अइसे युद्ध के समय अपन जेन उंगली ला गाड़ी के चक्का में डाल के जेन राजा दशरथ के प्राण बचा रहिस हे अउ ओला जिता रहिस हे। तेन दिन राजा दशरथ ह वचन दे रहिस हे कि हे केकई, ते दू ठा मोर से वरदान मांग ले। तब वही दिन केकई कहे रहिस हे कि जब मोला मौका मिलही तेन दिन वरदान ला मेंह मांगहूं। त आज वही बात ला कोन हे? मंथरा याद दिलावत हे कि सुन केकई, राजा दशरथ तोला दू ठा वरदान मांगे रहिस हे। अब वो दू ठा वरदान कइसे हे? तेला आज मांग। पहिली वरदान का मांगबे? तोर जेन बेटा हे भरत ला राजपाट, अउ दूसर वरदान जेन राम ला 14 वर्ष के बनवास। अइसने बात आय नहीं? त ये मेर माँ के जेन ममता घलो जाग गे। अइसे कोन जेन अपन दाई रही जेन अपन बेटा ला दुख पाय अउ दूसर के बेटा ला कोनो दान कर दी? कर दू तुमन? दान करथो? दे दू दूसर के लइका ल पइसा? हमन ला नइ देते त दूसर के लइका ल का दू? हैं? पड़ोसी के लइका ल कोनो दे दी? नइ देवय। वही प्रकार के आज जेन ममता काखर ऊपर जाग गे, काखर ऊपर जाग गे दाई? सुनथो नहीं वो? केकई के ऊपर, अपन बेटा के ऊपर, जेन मोर बेटा पर राजा बनय अउ जेन राम ला 14 वर्ष के बनवास। काबर कि जादा जहर घोलथे ना, तो जहर के असर हा बताय प्रयास करथे। अब ये काबर के विधि के विधान हे, जेन होना हे तेन तो होके रही। जेन सरपंच में खड़े तेन मन जानही, आखिरी रात के बात ला। कोनो सरपंच में खड़े रही, एक आध झन, कोनो नइ खड़े हो का? तुमन खड़े हो भइया हो? सरपंच उरपंच में का झन कोनो खड़े रहे, पंच उंच में का? तेन मन जानही आखिरी रात में का होथे तेन ला, कइसे तख्ता पलटथे तेन ला। सब झन लगथे कि ये पूरा महिच ला वोट दिही, इमन सबो झन मोला वोट दिही, पूरा मोर संख्या मोरे गांव हे। लेकिन बिहान दिन पता चलथे कि का होथे। महूं सरपंच में खड़े रहेंव, हार गेंव मैं। हाँ, हकीकत बात ला बतात हंव मैं। सब झन अइसे लगथे दाई हो, ये दाई तो महिच ला वोट दिए हे। अउ ओकर बहू घलो दिस, मतलब छह वोटे होगे, सात वोटे होगे पूरा। सामने वाले वोट काखर ला पाथे कही, लेकिन एक रात में तख्ता पलट जाथे दाई हो। मोर गांव के मन खुद मोला हरो दिस। हाँ, मोर गांव के मन खड़ा करिस, महिला खुद हरो दिस। अइसने जेन राजपाट होथे, राजा ला देख ले, सब झन गांव के मन ढिंढोरा पीटत रहिस, राजा हा, जेन राम हा राजा बनही। लेकिन देख, विधि के विधान अंदर में का चलत हे, एक रात के तख्ता पलट दिस दाऊ। एक रात में का होगे, जेन राजा बनने वाला रहिस, ओहा 14 वर्ष के बनवास होगे। बनवास अभी होय नहीं, लेकिन होने वाला हे। मंथरा कहाथे नहीं कि 14 वर्ष के ओला बनवास मांग। जेन काली जुवार, जेन सरपंच बनने वाला हे, तुरंत वो बेचारा पंच के लायक घलो नहीं बनिस। मोर के एक मतलब समझत हो ना कि एक दिन में विधि के विधान हा कइसे टल जथे। त जेन मंथरा ओखर मति ल पूरा फेर दिस अउ किहिस कि जेन वरदान जेन ते मांग रहे सो वरदान ल ते हा राजा दशरथ ल आजे मांग, आजे काबर के समय हे, कल जुवार तो राज अभिषेक चालू हो जाही। अउ जब मांगना हे त का करे जाथे दाई हो? अपन जेन तिरिया चरित्र देखा के, तिरिया चरित्र जानथो? नहीं जानो? तुम्हरे मन के बात करत हों, जेन हमर बहू हे, हमर दीदी हे, बेटी मन के देख रहे। तिरिया चरित्र का होथे कि अपन पति ल कइसे मनाना हे। पहिली बताए जेन अगर कोनो ल मनाना रहे, कोनो बात ल अगर तोला मनवाना हे ना, त एक ठक भवन रहे, जेकर नाम रहे कोप भवन। त किहिस मंथरा हा कि सुन कैकई, ते कोप भवन जा, अउ मैं राजा दशरथ ला वो भवन में भेजत हों। अइसे प्रकार के जेन हे कैकई ल मंथरा कहाथे, अउ छोटे से भजन के ओकर बाद फिर कथा प्रसंग में जुड़बो। बोलिए सियावर रामचंद्र की जय। चलो दाई, एक बार ना जोर से जयकारा लगाथन, वो भी ताली बजा के और हाथ उठा के। सबसे पहले तो हमन ला अपन हाथ उठाए हे ना। चलो भैया, आप मन, चलो सब कोई दोनों हाथ उठाओ अपन अपन। भगवान सब ला बराबर दे हे ना शरीर। हाँ चलो, मैं गिनती लगाथों कितना तक के? तीन तक के। उठाना दोनों, लजा मत। चलो, एक, दो, तीन। सियावर रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। चारों मुड़ा बोहत हवे धार, ये मानस गंगा में। दोनों हाथ ताली उठा के। मुड़ा बोहत हवे धार, ये मानस गंगा में। चारों मुड़ा बोहत हवे धार, ये मानस गंगा में। चारों मुड़ा बोहत हवे धार, ये मानस गंगा में। चारों मुड़ा बोहत हवे धार, ये मानस गंगा में। चारों मुड़ा बोहत हवे धार, ये मानस गंगा में। चारों मुड़ा बोहत हवे धार, ये मानस गंगा में। मानस गंगा सुंदर सुहावे, आए मा निर्मल पानी। मानस गंगा सुंदर सुहावे, आए मा निर्मल पानी। निर्मल पानी, निर्मल पानी, निर्मल पानी, निर्मल पानी। बोलिए सियावर रामचंद्र की जय हो। प्रभु जी करेंगे बेड़ा पार, प्रभु जी करेंगे बेड़ा पार, मानस गंगा में। मुड़ा बोहत हवे धार, मानस गंगा में। राधे। हवे धार ये मानस गंगा में। मामा हमारी, मामा हमारी, मामा हमारी, मामा हमारी। जय हो। जमुना बोहत हवे धार ये मानस गंगा में। निर्मल पानी, निर्मल पानी, निर्मल पानी, निर्मल पानी। जय हो। मुड़ा बोहत हवे धार ये मानस गंगा में। चारों मुड़ा बोहत हवे धार ये मानस गंगा में। चारों मुड़ा बोहत हवे धार ये मानस गंगा में। चारों मुड़ा बोहत हवे धार ये मानस गंगा में। चारों मुड़ा बोहत हवे धार ये मानस गंगा में। चारों मुड़ा बोहत हवे धार ये मानस गंगा में। बोलिए सियावर रामचंद्र की जय। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। भगवान के नाम में तुमन हाथ उठाए दाई हो, भगवान तहु मन ला उठा ले। काम में कहाथों मैं, ऊपर डहर नी कहाथों, तरक्की में कहाथों दाई हो। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। अभी सुनिन, चारों मुड़ा बोहत हावे धार, ए मानस गंगा में। गंगा जानथो दाई हो? गंगा ल देखे हो? नहीं जानो? जानथस? कोन ए? गंगा कोन ए? तोर फूल दाई तेला नहीं पूछत हों नोनी मैं। गंगा कोन ए? अउ कहाँ पाए जाथे? कहाँ से उत्पन्न होए गंगा? एक भागीरथी गंगा जेन भगवान लानिस, शंकर भगवान के जटा ल जेन बोहिस वाले गंगा। अउ आज हमन देखथन जेन तीर्थराज प्रयाग वो गंगा, गंगा सागर में गंगा, ये जेन बोहावत हे ओमे अगर नहाए से का होथे? का होथे दाई हो? का पाप कट जथे? हैं? गंगा सागर कोनो गए हो दीदी दाई हो? गंगा सागर नहीं गए? जाके देखबे। तुमन नहीं गए भैया? गए गंगा सागर। त सभी तीरथ बार अउ गंगा सागर के बार किथे? सभी तीरथ बार बार अउ गंगा सागर पांच बार। त तुमन तो एको बार नहीं गए, नहीं तो का? लेकिन जाना चाहिए थे गंगा सागर, सभी तीरथ बार बार, गंगा सागर एक बार। तो अगर वो गंगा सागर में हमन चल देन, गंगा में अगर नहाथन, तो हो सकथे, अउ होही का होथे, मात्र जेन हमर शरीर के मैल बस निकलही, का हमर पाप कट जाही? अइसे सब झन मन ह मडर कर करके जात जाथे तो गंगा में नहा के आ जाथे कि हमर मन के जेन पाप पूरा कट गे कहिके। लेकिन ये गंगा केवल जेन हमर शरीर के मैल भर ला धोथे, लेकिन रामचरित्र मानस गंगा एक अइसे गंगा हे जेन ला सुने से जेन हमर ना पूरा कोटि जनम के पाप ह घलो कट जाथे कहिथे। अतका जेन एमे शक्ति दे हे। जेन भगवान के जेन गंगा में स्नान करे से, जेन रामचरित मानस गंगा में सुने मात्र से जेन जीवन जोन हे सफल हो जाथे। अतका जेन एमे ताकत हे। त हमला वो गंगा से मतलब नहीं हे, वहू में नहाए करो अलग बात हे, लेकिन रामचरित मानस गंगा में डुबकी लगा के लाना चाहिए। अउ नहाथो नहीं तुमन ह, इहाँ बोहावत नहीं गंगा, कोन डहर ले? वो नाली वाले गंगा नहीं कहत मैं, देखेन तुँहर गाँव म आएन त एक नंबर सुविधा हे, मस्त पानी आए जाए के। त रामचरित मानस के एक जेन गंगा हे, जेन भगवान हे, जेन अपन लिखे हे, जेन बताए हे ओकर वर्णन के, तेन कथा में हमला गंगा में स्नान करना हे। वही गंगा में स्नान करबो त हमर जीवन जोन हे सार्थक होथे दाई हो। अउ जब भी भगवान के अगर कथा सुने ल आन त तन मन धन लगा के सुनना चाहिए। लगाना चाहिए नहीं? जब भी भगवान के कथा सुने ला आओ, त तन, मन अउ धन। धन जानथो दाई हो? काकर काकर मेर हे धन? नहीं हे? धन काला कहिथे? अरे पइसा कौड़ी जेन पहिरे तो सोन चांदी हुई मन ताय धन। नोहे धन, त लान चघावे डार मत डार। धन मतलब होथे जेन पइसा। अउ तन, काकर काकर मेर हे तन? अउ तुँहर मन कर नइ हे का? नहीं हे त बताए तो, नर्मदा के मेला में मिलत हे तन ह। लाने रहितेंव सब झन बर एक एक तन। हे, सब झन कर तन हे, तन मतलब होथे शरीर। त नवधा में का चीज महत्व हे भगवान के कथा में? तन, मन अउ धन। त तनो घलो आगे हे अउ धन घलो लग गे। धन मतलब जेन हमर जेन आयोजक भैया मन अतका सुंदर जेन टेंट पंडाल लगा हे, त कतका धन के खर्चा करही तब तो ये चीज ह आयोजन होय। अब काला लगाना हे? काला लगाना हे दाई हो? मन ला। सबसे जेन श्रेष्ठ हे मन। ए मेर जेन बइठे तेखर मन म हे, कथा सुने में हे कि नहीं हे? धुन घर डार थोरे कि हमर नोनी के बाबू होथे, हमन फरफटी चढ़ के मेला जाते नर्मदा के, काकर काकर मन होथे उसने? चल जाबो, जाबो, कहाँ के हमन कथा सुनत हन, अइसे ककरो मन हे का भैया हो? नहीं हे? पानी उनी चलाए बर थोरे जाबे, नहीं जाबो? हाँ, मन मतलब ये नहीं, मोर कहे के मतलब हे, जब भी भगवान के कथा सुनो, त तन, मन अउ धन लगा के सुनना चाहिए। धन तो लगा डरे हो, तन घलो लगा लो, अउ साथे साथ मन लगाना हे। अउ जेकर मन अगर नहीं लगे हे ना, त मेर कथा सुने से घलो कोई मतलब नहीं हे। अगर मन अगर नहीं लगे भगवान के में, त कथा सुनना भी व्यर्थ जाथे कहिथे। अइसने दू झन संगवारी रहिसे, सुनो एक ठा बात सुरता गे त, दू झन संगवारी रहिसे। एक झन के नाम गोलू अउ एक झन के नाम शंकर। के झन संगवारी दाई हो? पांच झन? दू झन, हाँ। जल्दी बुलाथे नोनी ह। के झन संगवारी से? एक झन के का नाम रहिसे अउ दूसरा के शंकर। दू झन संगवारी बड़ा परम मित्र। जइसे तुमन दू झन सहेली हव ना, वइसने जहाँ भी जाए, चाहे नवधा म जातिस, चाहे रामायण में जातिस, चाहे कोनो गाँव मड़ई जातिस, चाहे नाचा देखे ल जातिस, चाहे बरात जातिस, बिल्कुल दूनों एक साथ जावय। अतका दूनों झन के संगवारी रहिस। त दूनों झन संगवारी से नवधा होत रहे ना, तेन में आके बइठिस। अउ आके बइठे के बाद गोलू कहाथे कि भैया, हमर गाँव जेन कुकुरमुड़ा में नवधा होवत हे, हमन भगवान के कथा ला सुन लेथन मस्त। त जेन शंकर नाम के का कहाथे कि नहीं भाई, ये गुमानपुर में नाचा होत हे, मैं नाचा देखे ल जाहूँ रात कन के बेरा 8, 9, 10 बजे के। त कहाथे एक झन संगवारी का कहाथे कि मैं रामायण कथा सुनतेंव भैया, मस्त हमर गांव में कथा होत हे, बड़े-बड़े वाले मंडली आ हे, तेकर कथा ल मैं ह सुनतेंव। कोन कहाथे? गोलू ह। अउ जेन शंकर का कहाथे कि नहीं भैया, गुमानपुर में नाचा होथे, मैं नाचा देखे ल जाहूँ कहिके ओ ह नाचा देखे ल चल दिस। अब ये मत कहो कि गुमानपुर में नाचा होथे, सबो झन चल मत दो, नाचा उचा नहीं होथे, अइसने बतात भर हंव। त गोलू कहाँ बइठ गे? नवधा पंडाल में। अउ शंकर कहाँ चल दिस? नाचा देखे ला। कोन गाँव? कोन गाँव चल दिस नाचा देखे ला? गुमानपुर। ते मत जाबे, आय? वो भले चल दिस। अउ इहाँ कोन बइठे? गोलू ह। अउ गोलू बइठ के मन ओखर कहाँ चल दिस अब कि मोर संगवारी जेन शंकर हे, वो नाचा देखत होही, मस्त आनंद लेत होही, बड़े-बड़े कलाकार मन आत होही, बाजा बजात होही। बइठे कहाँ हे वो ह? ये नवधा पंडाल में। ओखर मन कहाँ चल दिस? नाचा में। अउ वो नाचा देखत कोन ह? शंकर ह। अउ शंकर नाचा देखत हे, अउ वो सोचत हे, मैं कहाँ के नाचा देखे लागे मैं ह। हुड़दंग हुड़दंग कहीं अंते बजावत हे, कहीं रंग ढंग नहीं परत हे, पेट वाले अंते ठोकत हे, तबला वाले अंते ठोकत हे, गाना वाले वाले अंते गावत हे। मैं ओकर सन कोई गांव जातेंव कुकुरमुड़ा में, अउ भगवान के कथा सुनतेंव रामायण, मोर जीवन जोन हे तर जतिस। नाचा देखत तेखर मन कहाँ आ गे? इहाँ रामायण में आ गे। अउ जेन रामायण सुनत तेखर मन ह वहाँ नाचा में चल दिस। अइसे तइसे 2-3 घंटा होइस, रामायण वाले घलो भाग गे, नाचा वाले घलो भाग गे। 2-3 दिन होय दाई हो, 2-3 दिन होय, दोनों संगवारी ह मोटरसाइकिल में सुंदर अपन जेन मेन रोड जेन गंडई से नांदगांव रोड में जावत रहय। बड़े वाले ट्रक आइस, अउ बड़े वाले जब ट्रक आइस ना, दोनों के ऊपर चढ़ गे दाई। ट्रक ना चढ़ गे, दरुहा रिहिस वो ड्राइवर ह, वो चघा दिस दोनों झन के ऊपर में, तुरंत दोनों झन मर गे। अउ मरे के बाद कहाँ जाथे दाई हो? मरे के बाद कहाँ जाथे आदमी मन ह? कहाँ जाथे भैया हो? हैं? तुंहर गांव के मन नइ मरे का? हमर खा काय हो? जेन भी मरथे, कहाँ जाथे दीदी हो? मरघट्टी में, मरघट्टी में जाहीच। अउ जेन हमन सुनेन संत मन के जेन वाणी सुने हन कि मरे के बाद कहाँ जाथे कहिथे? ऊपर। अइसे त हमेशा नीचे जाथे, पाटथे त, लेकिन ऊपर जाथे कि सुने हन, भगवान घर जाथे। अउ उहाँ जेन का कहिथे, वो रहिथे, वो लिखथे पढ़थे ते मन ला यमराज। अउ वो लिखथे पढ़थे ते मन ला का कहिथे नोनी हो? चित्रगुप्त। कोन कोन जानथो? कोनो गे हव? जाके देखहू तो कइसे लिखथे पढ़थे। कोन कोन जाहू? कोई नइ जाव? बढ़िया हे भाई, तुमन रे राव हे। त जेन वो चित्रगुप्त के पास जाके जब दोनों मरे के बाद में चित्रगुप्त के पास गिस, त यमराज पूछिस कि भैया चित्रगुप्त, ते बता, कोन ह स्वर्ग जाही अउ कोन ह नरक जाही? पूछत होही उहाँ, हमन संत के वाणी जेन सुने तेन ल बतावत हन, हमन तो आज तक नइ गे हन, लेकिन अगर तुमन चल दो ना, त मोर बर जगह रखे रहो, तुम्हर कम से कम 40-50 साल के बाद महूँ आहूँ। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। त चित्रगुप्त किहिस, भैया, जेन रामायण सुनत रहिस तेन ला नरक में भेज, अउ जेन नाचा देखे ल गे रहिस तेन ला स्वर्ग में भेज। त ठीक करिस धुन गलत करिस दाई हो? रामायण सुनइया ला कहाँ भेज दिस? नरक जा कहि दिस। अउ जेन नाचा देखत तेन ला स्वर्ग जा कहि। त ठीक करिस धुन गलत करिस? बने करिस? त तहूँ नरक जाबे, रामायण सुनत हस त। ठीक करिस धुन गलत करिस भैया हो? ठीक करिस नहीं? धुन गलत करिस? अब ये मत कहो कि रामायण सुनइया मन ला नरक के प्राप्ति होथे कि नहीं, लेकिन ओखर मन ला देखो, ये मन के बात हे। जेन तेहा भगवान के कथा ला, जेन बइठे के बाद ये पंडाल में बइठे कोन कोन मर गे? कोन कोन मरिस जानत हो नहीं? शंकर अउ गोलू। तुम्हर गाँव के नाम होही त मत कहो दादा, मैं शंकर मर गे वाले बात नहीं हे, वो अपन हमर डार के बात हे वो ह। त दोनों झन मरे के बाद कहाँ गिस? जेन यमराज के दरबार में। अउ जब यमराज के दरबार में गिस, त यमराज पूछिस कि चित्रगुप्त, बता, ये दोनों झन के कोन कहाँ जाही, कोन स्वर्ग जाही अउ कोन नरक जाही? त चित्रगुप्त किहिस, जेन रामायण सुनत रहिस भैया, तेन ह नरक जाही, अउ जेन नाचा देखत रहिस, तेन ह स्वर्ग के प्राप्ति होही किहिस। त मोर कहे के मतलब हे दाई हो कि जब भी भगवान के कथा सुनन, त ध्यान लगा के सुनन। देख ले, एक कन गलती के सेती रामायण अगर सुने ल बइठे रहितिस, अगर भगवान में अगर ओकर लगन लगे रहितिस, त वही स्वर्ग के प्राप्ति होतिस। लेकिन जेन ह कहे जाए तो बुराई चीज में जाके भी ओखर मन ह कहाँ लग गे? अच्छाई में। नाचा ह का चीज हे? बुराई हे। रामायण जेन अच्छाई हे। अउ अच्छाई में बइठे के बाद ते बुराई डहर जावत हस, त ये तोला दुष्परिणाम भोगे ल पड़थे। आज जेन वही जेन नाचा देखइया ला स्वर्ग के प्राप्ति होइस, अउ जेन रामायण के भक्ति करिस तेन ला नरक के प्राप्ति होइस। काबर कि ओखर मन ह आगू पाछू होगे। जब भी ये मेर बइठे हो दाई हो, त सब अपन मन लगा के सुनना चाहिए भगवान कथा कि एक एक कण में भगवान के जेन वास होथे कहिथे, एक एक शब्द में। एक शब्द ल भी अगर धर लेन ना, त हमर जीवन जोन हे सार्थक हो जाय। अइसे भगवान के जेन कथा हे, भगवान के कथा ल जतके सुनबो, हमर ओतके जीवन जोन हे सार्थक होथे। वो एक ठन साबुन के समान हे, निरमा के समान हे। जइसे साबुन में जेन धोबे ना, त मात्र जेन कपड़ा के जेन उजाला होथे, वइसे प्रकार भगवान के नाम के जेन साबुन हे, ओला लगाए से जेन हमर जीवन जोन हे सार्थक होथे। आज जेन हे मंथरा पूरा जेन कोन ला, केकई ला पूरा जेन अपन वश में कर लिस, अउ वश में करे के बाद किहिस कि सुन केकई, ते जा कोप भवन में, अउ कोप भवन में जाए के बाद मैं राजा ला भेजत हूँ, अउ ते दूनों वचन ला, जेन राजा तोला दे हे, दूनों वचन ला मांगबे। अउ आज उहाँ जाके बाद जब राजा हा जे संध्याकालीन, जेन संध्या के समय जब गिस ना, अउ केकई के जब दशा ल देखिस, अउ जब भी कोई महिला, जब भी कोनो दीदी अपन जेन कोनो चीज ला मांगना रहिथे ना, त पति ल कइसे मांगथे, कइसे प्रकार के जेन रिसाथे, आज तिरिया चरित्र कोन देखाथे? केकई ह। काबर कि जेन ह कहि दिस, नारी मन ह तेन होना चाहिए। अउ मनाए बर कइसे टाइप के मनाना हे, ओखर बर एक ठन कोप भवन रहय केकई के। अब वो कोप भवन में जाके अपन जेन चुंदी मुड़ी ला पूरा छरियाए छरियाए वो ह रिसाए का, जइसे रिसाए थे कई झन ला, कतको मनाबे, मानबे नइ करे, मानबे नइ करे, चल ना, चल ना, खाना बना, वो बनाबे नइ करे। काबर कि ओखर मन का हे, अगर ओला कहि दे कि मइके तोला नइ लेगंव, बस कहि दे, हमर भैया मन कहि दे कि मइके तोला नइ लेगंव, ओतके भर कहि दे, वो तो रांधे रुंधाए ना, कलौंजी के भात ल पटक दिही वो। जा, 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 मर, मर, न मैं खांव न तोला खावन दंव। अब एक बार प्रेम से कहि दे कि चल न चलबो तोर मइके, कतका बेर उत्ता धुरा तेलई बनाही, कतका बेर कपड़ा ल पैकिंग करही, एकरे पाय कहे गे हे, मइके जाए बर झटकुन, अउ एती ससुरार आए बर लटकुन। जइसे अगर मइके के पारी आथे ना हमर दीदी मन ला, तीजा पोरा भर नाम भर सुन ले, वो आए नइ हे ओखर भैया, वो तैयारी हो जाही। वो बता भर दिही फोन में, "हाँ दीदी, तैयार रहिबे, मैं पहुंचत हों 10 बजे।" भले वो 4 बजे पहुंची, वो तैयारी, वो बिचारा ल फटफटी ल मढ़ाने दे, "चल, चल जाबो।" अतका, मतलब जाए बर झटकुन, अउ उही ल ए डहर आवन दे। अब फेर तीजा पोरा मनाए के बाद ओकर घर आवन दे, वो लटक जाही वो। नहीं, हमर बाप फूफू दीदी घर चल देथन, कभू काल गे हंव, हमर बड़े दीदी घर उधर घूमत घूमत, ये 8 दिन हो जाही आवे आवे। अइसे मतलब कि नारी मन के जेन मनाना हे त अपन पति ल कइसे मनाना हे, ये नारी मन जानथे। त आज वही अपन पति ल मनाए बर जेन हे केकई हा कोप भवन में चल दिस, अउ कोप भवन में जाए के बाद राजा दशरथ हा ओखर दशा ल देख के कहाथे कि हे केकई, का होगे? अतका खुशी के माहौल में तेहा ये कोप भवन में आए हस, आज तोर मन में से का होगे? अइसे प्रकार के राजा दशरथ कोन ला कहाथे? केकई ला। त केकई कहाथे कि मैं तोर से बात नइ करों, मैं हा नाराज हंव। तब जेन हे राजा दशरथ सुंदर प्रेम से जेन हे केकई ला मनाए के प्रयास करथे कि हे केकई, आज तो बड़ा हमर जीवन जोन हे सार्थक होने वाला हे, जेन हमर बेटा हे राम, ओला कल जुवार राजपाट मिलही। त अइसन जेन माहौल में कइसे प्रकार के दुख बनाए हस, अपन चेहरा ल कइसे रखे हस, कइसे रिसाए टाइप के हस, अइसे प्रकार के राजा दशरथ ह केकई ला बार बार मनावत हे। अब का होथे, एक छोटे से भजन के बाद। बहुत जय, बहुत बहुत धन्यवाद समस्त ग्रामवासी, जेन आप मन हमन ला भगवान कथा के एक अवसर प्रदान करे, एखर बर बहुत बहुत धन्यवाद हे। अउ चलो जाति बिराती अंतिम कड़ी में सुंदर भगवान के नाम और हाथों में ताली हो जाए। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। वाला मेरा यार है, यार है। काले कमले वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहन तो दिलदार है, मेरे मन का मोहन तो दिलदार है। तू मेरा यार है, तू मेरा घनश्याम है। तू मेरा यार है, मेरा घनश्याम है। तू मेरा यार है, तू मेरा घनश्याम है। तू मेरा यार है, मेरा घनश्याम है। बोलो, ताली बजाते। वाला मेरा यार है, यार है। काले कमले वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहन तो घनश्याम है। ओ, मेरे मन का मोहन तो घनश्याम है। राधे। गाऊं बस अब यही तराना, गाऊं बस अब यही तराना। गाऊं बस अब यही तराना, गाऊं बस अब यही तराना। रिश्तेदार है। रिश्तेदार है। ओ, मेरे मन का मोहन तू घनश्याम है। राधे। ये जीवन अब तेरे हवाले, ये जीवन अब तेरे हवाले। ये जीवन अब तेरे सहारे, ये जीवन अब तेरे सहारे। पतवार है। पतवार है। ओ, मेरे मन का मोहन तू घनश्याम है। तू मेरा यार है, मेरा घनश्याम है। तू मेरा यार है, मेरा घनश्याम है। यार है। यार है। ओ, मेरे मन का मोहन। मोहन तू घनश्याम है। मेरे मन का मोहन तू घनश्याम है। मेरे मन का मोहन तू घनश्याम